शिकारी चलते चलते एक विशाल सरोवर रहय, तिही मेर चल दिस, माचा बांध के बइठ गे अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोई जीव आही तेला शिकार करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कृपा भगवान के देखव, कोई जीव नइ आथे उहाँ शिकार करे बर, ओतकी जुवार पहुंचे लग गे। अजी जंगल के राजा, जंगल के राजा बघवा आगे भइया। सुंदर जंगल के राजा रहय बघवा ते पहुंचे लग गे। जाके वहू शिकार में गे रहय बिचारा, खाय पिये वहू नइ रहय गा। मरहा आदमी थोरे खाही ओहा, अपना हाथ से शिकार करथे तब खाथे ओ। राजा हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी ओ बघवा ल नइ जाने, न बघवा शिकारी ल नइ जाने। अब दोनों दोनों शिकार करे बर सरोवर ल देखत हे। अर्धरात्रि होइस त हिरन के झुंड मन सब पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हिरन पानी पिये ल धरत रहय त बघवा नख ल टेंथे, दउड़ना हे ददा, खाना हे कहिके। बघवा अब एती ते ताने रहय, छोड़ दिस ये बान गा। बघवा जइसे दउड़हूं कहाथे, बान परिस ते एक ठन हिरन मर गे, बाकी हिरन रहय ते मन भागिन गा। बघवा दउड़हूं कहात रहय, हाँ, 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 एकर अउ हे ददा दूसरा, मैं जाहूं त महूं ल कांड़ परही। तब बघवा बइठ गे। शिकारी कथे, शिकार तो मिल गे, ओकर पत्नी केहे रहय, शिकार मिल जही त रात भर मत रहो महाराज, घर आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी धनुष बाण ल माचा म छोड़ दिस, अउ उतर गे, अउ हिरन मरे परे हे तिही कर जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले बघवा के नजर हिरन ऊपर रहिस हे, जइसे शिकारी आगे बढ़िस नी, त बघवा के नजर पड़ गे शिकारी ऊपर। वाह रे शिकारी, आज मैं अघवातें त मोला ते शिकार करते, आज तोला मैं शिकार करहूं। देखव, अरे पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे हैं। शिकारी गला फाड़ दिस, लहू पीस बघवा। हिरन मरे परे हे, शिकारी मरे परे हे। एती, हाँ, बाई के भुजा फड़के लग गे सिकन्नीन के गा। आंख फड़कत हे, सच्चा प्रेम रथे तब सगुन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होइस तब कहे लग गे, भइया हो, काली मोर पति शिकार में गे हे, आय नइ हे, कृपा कर देते। तब तो शिकारी मन भाला, बरछी, तलवार लेके सब चलिन, जाके देखथे ते हिरन मरे परे हे अउ शिकारी मरे परे हे। अरे, ये तो बघवा काम हे जी। का करे? शिकारी के लाश ल धर के अइस नी, पत्नी देखिस तब तो रोए लग गे, माली, तोर बिना जीवन कइसे बीतही माली? आज मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करूं भोलेनाथ? भगवान ल आराधना करत हे, रोए लग गे। भरे जवानी में विधवा हो गे। सुंदर का करे, लइका ल देख के प्राण ओधाहे, जनम ले हे शंकर जी, तेकर नामकरण नइ हो सकिस। देखव, मृत्यु सबले बड़े सत्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया पिसिया करके समय बितात हे, टूटहा झउहा म नार बियान ल बांध के लइका ल सुताय रहय गा। पति के याद आय त रोय सिकन्नीन, अउ लइका ल देखे तहान हाँसे त लइका उही म प्राण ओधाहे। देखव, माता मन के जीवन कतका त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति बीत गे, एक झन लइका हे त लइका च ल देख के समय बिता दिस। ये सिकन्नीन उसने समय बितात हे, एती माता मंदोदरी गर्भवती हे, अउ ओकरे घर में सुंदर कन्या के अवतरण होगे। एक सुंदर राज दुलार, एक सुंदर राज दुलारी। सुंदर कुमारी जनम ले लिस रावण के घर में, कन्या जनम ले हे आदि शक्ति माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण प्रसन्न होगे, नामकरण करे बर राज राज ले संत मन ल बलाय लगे। अगस्त ऋषि कर चल दिस, अगस्त ऋषि रावण के बड़े बबा, ओकर साधु संत, विसरवा ओकर पिताजी, ओकर साधु संत, पुलस्त ऋषि रावण के डोकरा बबा, ओकर साधु संत। अउ जब लंका म कहि दिस, देखो रे, अल्ला लल्ला नइ कहना हे कोनो ल, अउ जे अल्ला लल्ला कही तेन सूली फांसी दे जाही। त का कबो महाराज? कथे साधु मन आही तेकर कर हर हर महादेव कहू। काबर शिव जी के चेला हे सबो झन। त गा, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सुंदर कन्या जनम ले सब साधु संत मन आत हे, सब देखे लगे, वो तो जगदम्बा हे दादा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। जगदम्बा जी इहाँ जनम लिही तेकर शोभा ल का कबे, शोभा ल का कबे। ये सब साधु संत के तृप्त होगे आत्मा। ओतकी जुवार उहाँ देव ऋषि पहुँचे लग गे ददा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। सुंदर। नारद जी आइन तब रावण अउ मंदोदरी प्रणाम करिन, "आव, आव देव ऋषि आव।" कइसे आगमन होत? कहे लग गे, "हाँ, कन्या के नामकरण ला आपे के श्रीमुख से रख देतेव महाराज।" त तीनों जनम में नहीं, पहिली जनम में सती नाम ला नारदे धरे, दूसरा जनम में पार्वती ल नारदे धरे, अउ तीसरा जनम में रावण घर जनम ले हे, ओकरो नाम ल नारद धरे बर आय। रावण, अरे एकर तो अनेक नाम हे, लेकिन मोर विचार से ए कन्या के नाम रख देथंव, एकर नाम जी तारा होही। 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 कन्या के नाम तारा सुंदरी होही। जा मेरा आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा सुंदरी किहिस तब तो रावण कथे, "ए का तारा मारा हे महाराज?" मंदोदरी कथे, "अई हमर बेटी के नाम तारा च राखबो दई।" तब मंदोदरी ओ नाम में आकर्षित काबर होगे? ओकर छोटे बहिनी के नाम रहिस तारा, जेला बाली ले गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव के बात हे, रावण ह मंदोदरी ल चोरा के लेगे, ये तो चोट्टा च हे वो जनम। कहीं बर बिहाव थोरे अइसने लेगे हे। हाँ, वो तो बाद में कोर्ट मैरिज करिन ओमन। ऋषि कुमारी हे मंदोदरी, किसी जननी ने जनी नहीं से मंत्र रुद्र पैदा हुई, मंत्र से प्रकट हो हे मंदोदरी। अउ ऋषि महात्मा के बेटी, एक दिन रावण ओला चोरा के लेगत रहे, कति ले? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला बाली देख डारिस गा, अरे एक नारी को हरण करके ले जा रहा है, उछांग मारिस अउ चघ गे पुष्पक यान। अब एक डहर के डेना ला बाली धर दिस, एक डहर के डेना ला रावण धरे। रावण कथे, "बानर गतर के, मोर आगे मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" अइसे कहाथे रावण, "मोर आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" बाली कथे, "हाँ, ते कहात होबे, अलवा जलवा बेंदरा होही कही।" कइसे कहे रावण? "तोर पुछी ल धर के समुद्र में फेंक दूहूं" कहात। त पुछी ल धरत ले देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नी, ते जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूहूं किहिस वा। नानमुन बात हे गा। बाली अइसे वरदान पाय रहिसे, जेकर सामने में खड़े हो जाय, त आधा बल ह ओकर एकर में आ जाय, त ते सकबे, निमुर के ठी तोला। रावण ल नी डरी, एक डहर, "ऐ, छोड़, ए कन्या मेरी है," कहिके, "ला, ला, ला," कहिके, "एती रे, हूप," कहिके, "एती रे," ये बीच में रहते छोकरी मर गे, "आई, आई, हम कइसे करन, अउ का कइसे करन?" झगरा होत हे दो कहा मन, दोनों नारी बर। एक घांव संघरा तीर दिन गा, अउ संघरा तीरिस नी, त ठाड़ चिरा गे छोकरी, ठाड़। दू फांकी चीर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू फांकी चिरा गे, एक डहर के डेना बाली डहर, एक डहर के डेना हा रावण डहर। अउ ठाड़ चिरही ते लेगबे आधा चानी ला। मर्डर तो कर डारिन, अब एक दूसरे ल दोष लगात, "हत तोरे बेंदरा, ते नी आते ते कन्या मेरी होती, हत तोरे दस मुड़िया, ते नी रहते ते कन्या," अउ दोनों झन मर्डर करे हे जरा हम। कइसे? अभी आदमी हे, मानव तन ह अब्बड़ कीमती तन। कइसे? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन बड़ा हे नी, उत्तम तन हे ददा। अउ ये तन ला मर गे नी, तेला भून दे, नी त पाड़ दे। अउ इसने फेंक देबे ते हाड़ा म अब्बड़ काम हे, भोरहा मत रबे ते। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाया जा रहा, वो मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर रहते हमें। वो नंबर 1 के टोनहा, अपन ददा मरिस तेकर हाड़ा के पासा बना रिहिस हो। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती, अपन ददा के हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय त दुआ, तिया रे कहाय त तिया। ओकर ददा के हाड़ा ओकरे बात मानही का? कइसे? ये आदमी हाड़ा अब्बड़ काम आथे। हाँ, एक झन एक्सीडेंट होगे गा, मोटरसाइकिल चलात रहिसे, एक्सीडेंट होगे, गोड़ टूट गे, अउ गोड़ टूटिस तेला वहाँ रायगढ़ लेग गे हॉस्पिटल में। अउ रायगढ़ वाला डॉक्टर कथे, "तो पूरा टूट गे हे यार, नहीं जुड़ सकता है।" अरे कइसनो करके जोड़ दे साहब, भले 1 लाख उपरहा ले ले। अब 1 लाख के नाम सुनिस तहन डॉक्टर छत ऊपर चघ गे। अब देखिस छत ऊपर त रायगढ़ के बात हे, एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहय। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे। गोड़ अइसे टंगाय रहय, अउ मरे हे गा कुकुर ह। ओ कंपाउंडर मन ल कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जात रहे कुकुर के गोड़ ल गोंद के लानहूं।" चाक ले कुकुर के गोड़ ल गोंद के लानिन, अउ ओला जोड़ दिस, अउ प्लास्टर कर दिस गा। अउ 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। एक महीना के बाद आइस बिचारा, प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो, छोटे बड़े होथे जी?" "हाँ, हाँ।" "पिरात हे?" "नहीं।" "हाँ, ये दवई धर, एक महीना बाद फेर आबे, कोई टेंशन होही त।" एक महीना बाद दवई खाइस अउ फेर आइस बिचारा। डॉक्टर कथे, "कइसे आए जी? छोटे बड़े होथे जी, पाँव ह रेंगथस त?" "हाँ, हाँ।" "त किक मारथस मोटरसाइकिल के त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त सीढ़िया चघथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त कमाथस त पिराथे?" "नहीं।" "त काबर आए हस?" "न तो छोटे बड़े नी होय, न किक मारथो त नी पिराय, न सीढ़िया चघथो तभो नी पिराय, न कमाथो तभो नी पिराय, त काबर आए हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथो ते गोड़ ह टंगा जाथे," किहिस। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे, ये मरत ले टंगही, काबर कुकुर के आदत हे। वो डोकहा मरत ले टांगथे, वो देवता धामी नी समझे, तोला का समझही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले नना। सुंदर। ये मानव तन मिले हे ते अनमोल तन हे ददा। ये तारा जब ले तारा लगे हे, उही कन्या चिरा रहिन ते मन ला दू ठन बना दिस महात्मा मन। एक के नाम मंदोदरी, एक के नाम तारा। उही तारा ल बाली लेगे रहा त मंदोदरी माता तारा नाम सुनिस त बहिनी के दुख ल भुला जहूं, अइसे कहिके अपन बेटी के नाम तारा राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या, हाँ, के नामकरण होइस तब तो महात्मा नारद जी ल कथे, "महाराज, नामकरण तो कर दे, एकर विवाह काकर सोन होही तेला बता दे, जन्म कुंडली ल बता देते।" नारद कहे लगे, "रावण, एकर भाग में कोनो राजकुमार नइ हे।" त कोन हे? अजी शिकारी के बालक, शिकारी के बालक, एकर पति होही रावण। एकर पति होही रावण। सुंदर। एकर शादी होही तो कोनो राजकुमार सन नी होय, त काकर? शिकारी के लइका। रावण कथे, "अरे, एक झन मोर बेटी, अब कोनो शूद्र वर्ण म दे दूं, ना रहे बांस न बजे बांसुरी, वो लइकच मन ल मरवा दूं, कहां के शादी होही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन ल आर्डर दे लगे, "रे जल्लादो।" कथे, "काय महाराज?" "जतका बनवासी हे तिकर मन के बालक ल काट दो, मार दो, अउ जो आड़े आय तो ओकर महतारी मन ल घलोक मार दो।" ये रावण बाल हत्या शुरू करवा दिस, कई ठन गांव ल उजाड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गांव पहुंचिस गा भादो के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रज रज पानी बरसत हे। शंकर जी जनम धरे तिहां लइका ल धर के, हाँ, माता आराम करत रहा, सिकन्नी माता। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजत हे, कतको गांव ल उजार दीन, मारे लग गे गा, हाँ, काटे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन के मार काट ल देखिन तब माँ मन रोए लग गई, अपन अपन लइका ल बचाव बहिनी, ये रावण के दुष्ट जल्लाद मन पहुंचे हे। ये बात ल सिकन्नी माता सुन डारिस, टाप ले लइका ल धरिस जउहां सु दौड़त रहे गा। एला जल्लाद मन देखिन कथे, "अरे काट दो, मार दो।" हाँ, एक बालक लेके जात हे। दौड़े लग गे, सिकन्नी लइका ल धर के दौड़त हे तो पति के याद करे लग गे, "प्रभु, आज ते रते मालिक, ते मोर बेटा के प्राण बचाते मालिक, मैं का करों जोड़ी।" पति के याद करके रोत हे। सिकन्नी जात रहे त नदिया आ रहे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे उही कर पहुंचिस तब कहे लगे, "हे भगवान, अगर नदी में कूदत हंव ते प्राण निकल जाही, कइसे करां?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन कथे, "काट दो, मार दो, खोजो, वो बालक लेके आय।" जल्लाद मन के आवाज सुनिस तब तो महतारी कथे, "अई, मोर लइका के प्राण ह चल दिही, कइसे करंव?" त गंगा ल आराधना करे लगे, "माँ, तोला जगत तारनी कथे, कृपा कर ते लइका के प्राण ल बचा देते," कहिके उही गंगा म ढील दिस गा लइका ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो भरे पूरा हे जी, सन के लइका झउहा सुद्धा बोहा गे, महतारी भरे पूरा म लइका ल छोड़त बरसात में। वो महतारी बने रही गा, गिर गे उही कर बेहोश होके। जल्लाद मन देखिन हंसे लग गे, "अरे, ये भरे बरसात अउ भरे पूरा में लइका ल ढीलही त बांचही, ये लइका पानी पूरा म मर जाही, अउ ये ह लइका के वियोग में मर जाही, अउ तलवार चलाय से का मतलब हे?" चलो, हंसत ले जल्लाद मन वापस आय लग गे। लइका गंगा म बोहात रहा, "हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम।" हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। गंगा बहाते चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहात चले जात रहे गंगा। हाँ, त लइका सुते हे ते साधारण लइका थोरे हे। अरे उही तो शंकर जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "ए गंगा।" कथे, "काय महाराज?" "हमर दई तोर कर ढील दे हे त कइसे बोज देबे का वो?" किहिस। गंगा प्रकट होके, "कइसे गोठियाथस प्रभु? तोर जटा में त मैं बोजाय हंव, अउ तोला मैं कइसे बोजे सकहूं? त कइसे अइसे लहरा मारत हस? अरे त बाल रूप धरे हे त चरण ला धोन दे गा। ततका दिन ले चरण ला नी धोए हस, मोर जटा में हे त कहां धोबे? वो तो टुल्लू पंप सही धुरिया में फेंकत हे," किहिस। शंकर जी के जटा से निकलत नहीं गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी जउहां ले चरण ल निकाले हे अउ गंगा चरण पखारे लग गे। चरण पखारी, चरण पखारी, अउ कीन्हा अति पूजा। चरण पखारी तब गंगा शांत हो गे। गंगा निवेदन करे लगे, "प्रभु, त तोला नंदिया नंदिया घुमाते रहूं गा, अब कहां जाबे तेला बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब कहे लग गे, "मोला गोगापुर रेंग दे, नरेंद्र देव राजा घर। नरेंद्र देव के राजा के पत्नी बीत गे हे, अब वंश में दिया बरइया नइ हे।" हे नी? गंगा कथे, "हव महाराज।" रोज आथे स्नान करे ल गंगा में, अउ याचना करथे कि एक पुत्र मोला प्रदान हो जातिस। अइसे कहि, देखव, कभी भी गंगा में नहात हव त प्रणाम करके स्नान करव। जगत तारनी गंगा, कइसे? पांव परव स्नान कर, अउ बिना पांव परे जझरंग ले कूदथे, उला जोंक धर। ये ददा कहत रहूं, हे नी? भगवान के कृपा हे, वो गंगा ल हमन ला दे दे, देवलोक के गंगा। प्रणाम करके स्नान करव। प्रेम से बोल गंगा मैया की जय। राजा नहात रहे उही करा, वो शिव बालक बोहात जात हे, तेला ढकेल दिस गा। लइका ल देखिस कथे, "मां, कृपा हे तोर ते लइका मोला प्राप्त होय भरे पूरा में।" धरिस ओ लइका ला, अउ लइका लेग के चले लग गे पंडित देवता मन ला। जोन समय प्राप्त होही, ती समय में विचार करे लग गे। ए कन्या लइका के नाव का नाव रही महाराज? दिन तिथि में प्राप्त होय, उही समय में विचार करिन ओ लइका के नाव। एकर नाम जी भीमदेव होही। एकर नाम जी भीमदेव होही। सुंदर पार्वती मैया लंकापुरी में निवास करे हे। हाँ, ओकर नाम का रख दिस? हाँ, का नाम होइस हे? तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमदेव राजा गोगापुर में जनम लिस, ओकर नाम होगे भीमदेव। एकरे सेती 12 ज्योतिर्लिंग में एक ठन ज्योतिर्लिंग के नाम भीमा शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाम कइसे परिस हे? कुंभकर्ण के बेटा के नाम रहिस भीम। अउ हाँ, देवता मन के दुश्मन बन के मोर पिताजी ल मरवाइन ये देवता मन कहे, हे नी? तो राजा जो पूजा करत रहा, उही राजा ल वो त्रस्त कर दिस अउ जेल खाना में डार दिस। त राजा शिव भगत रहिस जी, शिव भगत रहिस ते ऊंचे पार्थिव शिवलिंग बना जेल में पूजा करिस नी, त मंत्री मन कथे, "महाराज, तोर मारे बर ये वहाँ शिवलिंग बना हे, पूजा करत।" पूजा करे ही का, कोनो ल मारे बर करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीम रहा ना, घटोत्कच, कुंभकर्ण के बेटा, ते पहुंच गे रे। हाँ, मोर मारे बर ते वहाँ शिवलिंग बना हस रे। अइसे कहिके अपमान करे लग गे, उही कर प्रकट होगे शंकर जी। अउ उही करा कुंभकर्ण के बेटा ल जेल खाना मारे हे, ओकरे सेती ओकर नाम भीमा शंकर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।